want justice. Lollipop. We want justice. शदाब को उतार आहियूं ज़ोहेब सियाल नालो आहे ऐं असां मुसलसिल 10 महीननि खां वठी असां सरापा एहतजाज आहियूं पर ही करप्ट ऑफिसर ऐं जेके आला अमलदार उन्हनि जी कन ते जूं बि कोन पई चुरे ही DRC लिस्ट जेका हर 3 महीने हिननि खे लॻाइणी आहे 10 महीननि खां वठी ज़िले कंबर शदाब कोट जी लिस्ट कोन लॻाई वई आहे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ही उमेदवारनि खे घुराए उन्हनि खे बेवकूफ़ करे कॾहिं को पेपर ॾियनि पिया कॾहिं को पेपर ॾियनि पिया पर हींअर ताईं असांजो को बि तदारक न थियो आहे असांजी सिर्फ़ु इहा डिमांड आहे त असांखे मेरिट ते पास थियल आहे मेरिट खे इज़त ॾियो असांखे ऑफर ॾेई असांजी बेचैनी ख़तमु कयो जमाल नासिर आहे असां गवर्नमेंट खां इहो पुछा करण था चाहियूं त जॾहिं 2012 खां वठी काई बि PST JST जी रिक्वायरमेंट टेस्ट न थी आहे त हींअर ताईं 10 साल गुज़रण खां बाद में बि का हिकिड़ी सीट वैकेंट कोन्हे का आख़िर उहे मास्टर अचनि किथां था अचनि उहे सीटूं कीअं फुल थियूं आहिनि हाणे जॾहिं असां IBA हेॾो ॾुखियो एग्ज़ाम पास करे आया आहियूं असांजा जेके वेटिंग वारा कैंडिडेट्स आहिनि 62 खां वठी 40 ताईं आहिनि त उन्हनि जे लाइ छा थींदो छा लाइ अमल आहे गवर्नमेंट जे लाइ इहे सीटूं ख़ाली छो नथा ज़ाहिर कनि हिन महिल ताईं का वैकेंट पोज़ीशन ज़ाहिर न थी ऐं जॾहिं बि का वैकेंट पोज़ीशन जॾहिं ड्यूरिंग टेस्ट जॾहिं ज़ाहिर कई वई हुई त 1250 सीटूं हुयूं उन ते 800 जेके आहिनि त कैंडिडेट्स खया विया आहिनि त बक़ाया 450 सीटूं त अञा ताईं पयूं आहिनि उहे बि डिस्क्लोज़ नथियूं कयूं वञनि।